ये टेम हो लिया, इब लग कोनी आई। बड़ी बाट दिखावे। आगी के? के बेरा कोई और हुंदा फेर? तेरे अलावा मन्ने कौन झेल सके है? ना, एक बात बता कंजूस, इतनी गर्मी में तू पार्क में लिया मिलन खातर, किसी कैफे में ले जांदा, किसी रेस्टोरेंट में ले जांदा, पर हाँ, ओड़े तो पीसे लग गए ने। गांव वाले जोहड़ पे ले चालूं, नहा भी लिए भैंसां गेल्या। अच्छा, ये तू मन्ने इनडायरेक्टली भैंस कहवे, जाऊं मैं। देख, मन्ने तो भैंसां गेल्या नहाण खातर कही थी, इब तू अपने आप ने भैंस समझे तो मेरा कसूर थोड़ी है इसमें। नहीं, मैं इतनी बुरी हूँ कि मैं भैंस गेल्या नहाऊंगी? तन्ने गर्मी लागे है? तो गर्मी लागे है तो स्प्लैश में ले चाल, वाटर पार्क में नुहा। खर्चा का सौदा ना बताया कर, ठीक सै? खर्चा का तो सारी लुगाइयां बतावे, कोई इसा सौदा बता जो दो पीसे बचाण का हो। घर कोनी बसाणा के मेरे के लागे? तो इब कंजूसी में घर बसाना पड़ेगा। इब तो आदत गेर ले, कंजूसी नहीं, पीसे किस तरह बचाए जाओगे। तो सही है, मैं आपे नौकरी करके आपे पीसे बचा लूंगी, ठीक है? तू अपने घर में रहिए और घर संभाल लिए। यो काम तो सही है, मन्ने तो चाहिए भी इसी। अच्छा तो ठीक सै फिर। हाँ, फिर के पढ़ के आई आज, बता तो दे। किम्मे कोन पढ़ के आई, पेपर सारे खत्म हो लिए, मिलन खातर कोई ना कोई तो बहाना चाहिए, ते ठा के ले आई थी किताब। तैयारी तुरी का बहाना? तैयारी का तो गवर्नमेंट पेपर है अगले महीने, उसकी तैयारी चलन लग रही है। तै भी फार्म भर दिया, कोन भरया? अपने तो सारे फार्म फूरम भर राखे हैं, सरकार अपने खातर बैठी है, अपनी नौकरी लाग जाएगी। जे नी लागी ना तो देख लिए, ब्याह कोन करवाऊंगी। अरे तो पढ़न लाग रहा हूँ मैं भी, लाग जाऊंगा, चिंता क्यों करे है, दोनों कट्ठे लागांगे। ठीक है, और बात सुन, देख कसम तै बहुत गर्मी है, चाल ने कड़े बैठ के जूस ही पी लेंगे, गन्ने का पिया दिए। इतने पीसे हैं मेरे पे, बेरोजगार हांडूं मैं पे। हाँ, ठीक है। गंडे लगे। चलना ही वो। गन्ने का जूस, 20 रुपए बड़ा गिलास। आजा, चल। लासी और आजे, रोटी बना दूं। वो तो निमट गया। ममता है? हाँ बाबू। के करा बेटा? क्यों ना बाबू, साग बनाया है। क्या बनाया है? अरबी बनाई बाबू। ए बेटा, मेरा तो अरबी तन्ने बेरा है, कोनी सूट करे। ये आलू प्याज की चटनी बना दिए मेरे तो बेटा। ए बेटा, इसने टेढ़ी ना करे, ताजा घी सै, खिंड जा सारा। बाबू, घी तो ठीक सै, पर थारे तै लासी की भी तो कही थी, लासी कोन ल्याए? ए बेटा, लासी कोनी मिली, सवेरे सवेरे लेगे लोग, मैं लेट हो गया, गर्मी में सबने लासी चाहिए है। चलो कोई ना बाबू, आज तो खा ल्यांगे नुए, पर मैं नू कहूँ थी, मेरे मामा का फोन आया था, अर वो ब्याणी कानी एक रिश्ता बताओ था, अर नू कह था छोरा प्राइवेट लाग रहा है, पर बाबू रितु की उम्र ने देखे नू सोचा हाँ, देखो प्राइवेट नौकरी भी बहुत बड़ी बात सै, सरकारी तो इब सिक धरी कोनी। के देख लियो थारे समझ में आवे तो। तो ठीक सै बेटा, या तो बढ़िया बात सै। और तेरा मामा के गलत रिश्ता बताओगा? कोई बढ़िया बालक देख्या होगा उसने। हाँ, वाए तो बाबू, मैं थारे बेटा आगे जिक्रा करूँ थी, वे तो नुए ओळ बोळ सी करगे बात ने। फिर एक बार थम देख लियो, चाहे तो मेरे मामा गेल बतला लियो थम एक बार। कोई बात नहीं बेटा, मैं बतला लूंगा, फोन कर लूंगा। और उसने चिंता सै कोनी, उन्ने बेरा है बाबू सर पे बैठा है, इबे के चिंता उसने बता। जिद्दे तो बाबू, चलो कोई नहीं, फिर थम बतला लियो एक करके, हैं? बतला लूंगा बेटा मैं। तू रोटी घाल दे बेटा फिर। घाल लूं। ठीक है, बढ़िया। बालक कोई ढंग का मिल गया ना, छोरी सुवासण वाली है, करे जाए काम। शुक्र दोपहरा हो गया, और उसका भी नहीं बेरा। भाई, धो लिए के कपड़े? हाँ भाई, धो लिए। मन्ने तो ये दिहाड़े सैं सारी उम्र, कद थारा परथाव होवे और कद इस धंधे तै पैंडा छूटे। ए माँ, हो जाएगा परथाव भी, के तेरे तावळ लाग रही है ब्याह की? अरे तावळ भी ना लागे, आधी उम्र खा रहा सै तू, बुढ़ा होए पाछे को ब्याह भी कोनगा। कहण की बात है माँ, ठीक सै, जब पीसे होने हैं तो सारे काम हो जाए हैं। भाई, पीसे पेड्यां में ना लागदे, पीसे भी किमें कमाओगे जब आवेंगे। तो माँ लाग तो रहा हूँ, यो मेरा बाबू वाला कर्जा जो बीमारी पर लाग गया था, एक बार यो पाट जाए, फिर तो किमें दो पीसा का सिवांज हो जाएगा, फिर ब्याह कर लेंगे। भाई, यो तो न्यू ए चालदा रहेगा, टेम सर यो कर्जा भी उतरेगा, पर ब्याह की भी कोई उम्र होवे सै, पाछे कोई अपनी छोरी ना देवे। माँ, इब्बे कौन सा मैं बुढ़ा हो गया, ब्याह भी होगा, फिर थोड़ा सा हाथ रुपया आण दे, ठीक सै, किमें सिवांज होगा ना, जब धूमधाम तै करांगे। कद तो तेरा हाथ में रुपया आवे और कद यो परथाव होवे, इन हालां तो मेरा ए काज का टेम आ लेगा, दिखे ढंग। ए माँ, क्यां तै भुंडी बोलण लाग रही है? तन्ने बहू भी ल्या के दूंगा, यो तेरा है ना कपड़ा तै छुटकारा दुआऊंगा, ना चिंता करे तू, ठीक सै? देख लिया भाई ढंग, कदे ब्याह की कहूँ हूँ, वो तो एक भी तेरे कानां घले कोनी, माँ नू था, माँ नू था। ए भाई, टेम सै, कर करा ले ब्याह। तो फिर मेरी जिम्मेवारी मिट जाएगी। जे तन्ने इतनी तावळ है बहू की, तो छोटणे का कर दे, वो फिरण लाग रहा, मेरा पाछे कर दिए। ओ के तेरे तै घाट सै? ओ आप नू कह है, बड्डा भाई ब्याह जागा, जबे तो माँ छोटा का होगा। माँ, कड़े पुराणे ख्यालां में रह रही हो। पहला होया करता कि बड्डा ब्याह जाओगा, जब छोटा ब्याह जाओगा, कोई चक्कर कोनी। जे उस खातर कोई देख राखे तो पहला उसका कर दे, मैं तो पाछे करवा लूंगा आराम। ना भाई, तेरे कहे के काम चाल सै? खामखा ही आड़ा आड़ा के खड़े कर देंगे। अक किमे कमी होगी, जब छोटा ब्याह था, फिर तेरा जमा ए ना ब्याह हुआ है। और पहले मैं तो तेरा ही करूंगी। हो ली बात खत्म? जाऊं इब मैं? इब कित जागा? इब तो आया था, रोटी तो खा ले कम तै कम। खा राखी है माँ रोटी, जद देखो ब्याह, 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 ब्याह। ठीक सै, कोनी कहंदी, चल रोटी खा लूंगी। थारा तो रूसण का कसूता काम, क्यूकर समझाएंगे छोरे, बेरा नी। हो, हो, हो। रितु। हाँ बाबू। उरा बेटा, बैठ। के कहो थे? गए कोनी आज आप बाहर? बेटी, आज कोनी गया किते मैं। के बात? आसंग सी कोनी। के हो गया आपके? तबीयत तो ठीक है, बुखार हो रहा है? ना, बुखार बुखार तो कोनी बेटा, वो आसंग सी कोनी, बुढ़ापा में तने बेरा है, सौ रोग लाग जाए बेटा। और आप तो नू कहो थे, वो अपने गाम में है चाचा, उसके छोरे के टिक्के में जाना है। बेटा, बहुत टिक्क्यां में जा लिया मैं, इब तो जमाई का टिक्का करके आऊंगा मैं। जमाई का टिक्का? हाँ। कौन सा जमाई? सुन मेरी बात, ममता के मामा ने एक छोरा बताया है, है बेटा, अब तेरे रिश्ते की बात करके आऊंगा मैं। अब छोरा पसंद आ गया ना, तो हाथ रुपया दे आऊंगा मैं। तो बाबू, इतनी जल्दी के है? इब तो पढ़ाई पूरी होगी मेरी, और इब भी तो मैं पेपर की तैयारी करूंगी। अगले महीने पेपर ही है समझो गवर्नमेंट का। फिर वो के नाटक है? नू बता दे मन्ने, हैं? पेपर की तैयारी कर बेटा। देख, सुन मेरी बात, सारे रिश्तेदार भी कहण लागे, पड़ोसी अड़ोसी, भाई छोरी ने कद ब्याह होगा, छोरा तो तुम छोटा है, ब्याह दिया था, हैं? रिश्तेदार और पड़ोसियां की सुनोगे के? उनका तो काम है कान भरण का, खुद के बच्चे तो संभाले कोन जा उनते। बेटा, ये बात नहीं करया करते, अब इन्हें अपना घर देखना है, दूसरे तै हमने के मतलब सै। अर बेटा, सुहासण हो रही हो, बीए होगी तेरी, और घणी पढ़ाई होगी, ये अगले पढ़ाओगे तो पढ़ लिए, अर ना अपना घर में रही मौज, अगले सब क्या मौज सुन के। बाबू, पढ़ाई बीए नहीं, एमए होगी। एमए होगी, मन्ने बीए एमए कदे करोड़ी कोनी बेटा, ठीक सै इतनी पढ़ ली। और इब आगे के पढ़ना है, कोई पढ़ाई थोड़ी है, इब तो सीधा मन्ने पेपर की तैयारी करन लाग रही थी, अच्छा गवर्नमेंट लग जाती। तो ये बात की याद करोगे मैं, 2-4 महीने तो लग ही जाएंगे, इतने तेरे पेपर हो लेंगे। बेरा नी बाबू, तू भी ना, भाभी के के है, सारे हाण मेरे ही ब्याह की बात करती रहे, और काम कोनी भाभी ने। देख बेटा, तेरे माँ तो है कोनी, ये भाभी है तेरे, समझदार है ममता, नू तो है कोनी बावली बात करे, उसे ने बताई मेरे ताई। चल कोई नहीं, देखूंगी। अच्छा, रोटी राटी खा ले रही, सॉरी, चिंता है कोनी। जुड़ गया। अरे लाग रहा हूँ, 2 साल का है यो। 2 साल का तो है। मैं नू कहूँ थी, यो खाद बीज आला तो होंदा रहोगा। मन्ने बाबू ते ही बात कर ली, वो देख लियो रितु खातर रिश्ता, के दिक्कत सै? तेरा छोरी बोझ मांगे है के? पढ़न लाग रही है, जिद मन्ने टेंशन कोनी, तो तामे क्यों टेंशन ले रहे हो? टेंशन आपके टाबर की होया करे, बाहरल्यां की कोनी होवे। हर टेंशन मन्ने ना होगी तो और किसने होवेगी? जब माँ सिर पर होवे ना, तो मन्ने जमा ए चिंता कोनी थी। काल ने जब कोई बात होगी ना, तो लोग दुनिया नुए कहेंगे, अक माँ सिर पे कोनी थी और भाभी रांड की जमा ए फूट रही थी। तू घणी भड़क ना लेवे, लोगां ने जवाब मन्ने देना है। एक बात बताऊं, घर की लने लुगाई सब किमे करता धरता हुआ है, तो जवाब लुगाई ने भी देना पड़े है। जरूरी कोनी होंदा कि हर जगह माणस ए खड़्या होवागा। तू तो इसी बात कर रहा है, जणु तो मेरे वाह बात से मन्ने तो दुपारी लग गए है या। अरे बात दुपारी की कोनी, पढ़ लेगी, लिख लेगी, सुथरी जगह लाग देगी। मन्ने तो सारी उम्र होगी खेत क्यार में। ठीक सै, पढ़ण लिखण ने ना, जितनी पढ़ाई लिखाई गई उतनी पढ़ा लिखा दी, और अगले ने किसे नौकरी की जरूरत होगी तो अगला कोई आप पढ़ा लेगा। और मन्ने तो बेरा था, तेरे तो कहंदे साथ नुए माथा में तोड़ी पड़नी है। ठीक है, जाते मन्ने कर ली थी बाबू ते बात, और बाबू ने हाँ भी भर ली, बोला बेटा मैं देख के आऊंगा टाबर, नाट जिए ने। ठीक सै, कर लो जो तामने करनी है, मेरी तो तामने माननी कोनी। मानण ने एक बात बता दे, बीए इसने कर ली, एमए इसने कर ली, और इब के आड़े ते कलेक्टर लगा के भेजेगा इसने। अरे यार, मन्ने कहो थे, बोला भाई मेरा एक पेपर रह रहा है, यो पेपर दे ल्यूं मैं, के बेरा लाग जे, सुथरा रिश्ता मिल जे। हाथ में रिश्ता ना होया करदा, ठीक है, अगर नू सोचे ना ले हथेली पे सिरसम हरी हो जे, नू कोनी बण्या करदा। टेम लाग्या करे रिश्ता होण में। इबे पेपर इसका 2 महीन्या पाछे है, 2 महीन्या में के ब्याह दिए के भेज दिया के ल्या के? इबे देखा भाली भी करांगे, अगले भी देखण आवेंगे, सौ सूण होया करे हैं। चल ठीक है, थारा सिर पे बोझ हो रही है, थाने बोझ लागण लागी, कर ल्यो थारली, बाबू आली तेरली। बस, कह दी तो कर ले तेरली और बाबू आली। ठीक सै, कर ले तेरा। मैं तो करूँगी मेरा। के हो गया इब? किमे कह्या है मैं, उसका कोई रिप्लाई आओगा? के रिप्लाई दूं? तन्ने बात ही इतनी बड़ी कह दी। बात बड़ी मन्ने कह दी, घर में जो बात होण लाग रही है, वाही बताई है। अरे, घर में तो बात होण लाग रही है, फिर इसका कोई समाधान तो काढ़। वो भी मैं ही काढूं, तेरे धोरे किस खातर आई हूँ? तन्ने ब्याह करना है मेरे गेल, कोनी करना? मन्ने तो करना है। तो फिर समाधान तू ही बता। फिर जिक्र तो तेरे घर में चाल रहे, तो तू काढ़ेगी, तेरे घर का ना तू जाणे है, किस तरह हैंडल करेगी, तेरे बाबू ने किस तरह मनाओगी। अच्छा, तेरे घर के मान गए, माँ मान गई, तेरा भाई मान गया? माँ ने तो मैं आपे मना लूंगा, माँ की टेंशन ना लेवे तू, तू तेरे बाबू की टेंशन ले, वो क्यूकर मानेगा? मेरा बाबू तो एक बार मान भी जाएगा, पर वा मेरी भाभी है ना, उसने जोर दे राख्या है, मेरे मामा का छोरा है, उसके गेल्या ब्याह करवा दो, इतनी जमीन है, इतने पैसे हैं, नौकरी लाग रहा है गवर्नमेंट। ये मैं तेरे ती पहला कह्या था, नौकरी लाग जा। नौकरी नू ही धरी है ना, पढ़ण तो लाग रहा हूँ, लाग जूंगा आज नहीं तो कल, कदे तो लागूंगा। और फिर ना भी लागूंगा तो तन्ने तो भूखी कोनी मारूं। वा बात मैं समझू हूँ, घर का ने किस तरह बताऊं? तो मेरी बात सुन ले यार, जे घर के नहीं मानने, तेरा मेरा ब्याह नहीं होया ना, मैं बन जाऊंगा मोड्डा। और मन्ने बेरा है मोड्डा में स्कोप बहुत है। बस, सारे हाण मजाक चाहिए तन्ने तो। मजाक तो मेरे गैल होण लाग रहा है यार, मेरी जिंदगी खराब हो जाएगी। तो इब इतनी दूर नू ही बैठे रहोगा के? आ जाऊंगा। के बात, आज टॉयलेट जाके कोनी आए के? उरे ही करना है? अरे यार, दिमाग खराब हो रहा है यार, तो यार। तो फिर दिमाग खराब क्यों करन लाग रहे हो? तो और के करूं? तेरा बाबू ने कह यार, कोई बना यार सिस्टम यार, मैं मेरी माँ ने मना लूंगा, तू चिंता ना करे इस बात की। ठीक है, फिर एक काम करूं, आज बाबू तै बात कर ल्यूं, थारे घरां भेज द्यूं? भेज दे, म्हारे घरां भेज दे। माँ राजी तो हो जाएगी ने? अरे मेरी माँ ने मैं मना लूंगा, मैं कहन लाग रहा बार बार, तू तेरे बाबू ने तो भेज। माँ किसकी नाटे है, माँ किसे की कोनी नाट्या करे। और मेरी माँ ने मेरे अलावा दिखे के है, वा तो चाहवे है घर में बहू आ जा तावली सी। ठीक सै फिर, आज मैं मेरे बाबू तै बात करूं, मन्ने यकीन है मेरा बाबू मेरी बात नै टाले कोनी। तो फिर कर ले तू तेरे बाबू तै बात और भेज दे। अब मेरी बात सुन, जब तेरा मेरा ब्याह नहीं होया ना, तो मजाक कोनी, मैं गांव आले जोहड़ में डूब के मर जूंगा। और तन्ने बेरा उसमें खाचा बहुत है, लिकड़्या भी कोनी जावे। आगे पीछे जोहड़ दिखे के? पिछली बार आई थी, बोले तन्ने जोहड़ में नुहा दूं, इब तन्ने उस जोहड़ में डूब के मरना है। एक काम कर, मर ही जा, तेरे तै अच्छा तो है ना, मैं तो नू ही रह लूंगी। तो बावली हो गई, कित जावे है? तो फिर क्यों फालतू की बकवास करन लग रहा है? कदे मोड्डा बन जाऊंगा, कदे मर जाऊंगा, मैं पागल हूँ के? तो ब्याह नहीं होया तो यही दो काम रहेंगे, के तो मर जाओ और के मोड्डा बन जाओ। हाँ। ये जीना है तो मोड्डा बनना पड़ेगा, और मर गया तो कहे कि किसको हूँ। ना, तू बात कर लिए यार, तू स्याणी है ना, कर लिए। हाँ, तो कर लूंगी फिर, मैं भी तो चाहूँ तेरे गेल ब्याह करवाना। ठीक सै, तू बाबू ने भेज दिए घरां, ठीक है? और मैं मेरी माँ ने इतने पटाऊँ हूँ, गोली देऊँ, चिंता ना करे तू, मेरी माँ मान जाएगी। किन्ने जाओ हो? चालां कोनी के? के प्रॉमिस करया था? के? पिज्जा खुआ के ल्याऊंगा। इतनी टेंशन हो रही है तन्ने बेरा नहीं, मन्ने टेंशन में यार, बेरोजगार आदमी हूँ, कोई मैं सस्ता कह दिया करे। फिर तो मान गया मेरा बाबू। चाल फिर पिज्जा खुआऊंगा, आजा। चाल। भाभी। हाँ, आजा। तार ल्याए कपड़े? और एक जोटा धोण में लग है और एक फिर इनती तह करण में लग है। तो मन्ने कह देते, अब तो मैं फ्री हूँ। कोई बात नहीं, बे तो आधे तो तह करके धरूंगी, आधे को प्रेस करनी है। अच्छा। हाँ। भाभी, एक बात करनी थी। हाँ, बोल। आपने बाबू ते के कह्या है, वो के मामा का छोरा है? मामा का छोरा कोनी, मामा तो कोई छोरा बतावे था। अच्छा। बोल्या, "बेटी, थारी रितु का जा रिश्ता कर दे हो तो।" मैं कहा, "मामा, रिश्ता देख करना है, करना है।" ज्यादा मन्ने बाबू आगे जिक्र कर दिया था। भाभी, तन्ने तो बेरा ही, बाबू ने तो नॉलेज है कोनी, पढ़ाई तो मेरी पूरी होगी, मैं सोचा गवर्नमेंट पेपर दे दूं, के बेरा लाग जूंगी अच्छी जगह। देख रितु, नू कह्या करा, हथेली पे सरसम हरी ना होया करे। इब तू तो नू सोचे है, मैं मेरा पेपर दे दियो, अपने पायां पर खड़ी हो जाऊं। वा बात तेरी भी सही है, पर तू नू भी तो देख नै, रिश्ता देखण में भी टाइम लाग्या करे, 100 जगह देखे, एक जगह बने, हैं। इबे तो टाबर देखण में भी टाइम लगेगा, पाछे और भी सून शास्त्र इतने हो जे हैं, साल 1.5 साल तो नू लिकड़ जे पानी की ढाल, बेरा ही ना पटे। भाभी, मेरी बात सुन। हाँ, बता। तेरी सारी बात ठीक है, और देख, मेरी तो माँ है कोनी। जब तै तू आई है ना इस घर में, मन्ने तो तेरे ती माँ, बहन, भाभी सब कुछ मान लिया। हाँ, तो बता फिर, के कहना चाहवे? मेरे गेल्या ना एक छोरा पढ़्या करता और वो मन्ने पसंद है, ब्याह भी उसी के गैल करवाना है। या भी बहुत अच्छी बात है। अर जै तन्ने टाबर पसंद कर राख्या है, तो तू या बात पहला ही बता देती, हमने के जरूरी है चप्पल तुड़वानी? ठीक सै भाभी, मन्ने बेरा है, बाबू मेरी बात जमा भी कोन टाले, पर नहीं, थोड़ी बाबू तै बात करण में शर्म आवे थी। मैं सोचा पहले भाभी तै बात कर ल्यूं। और आपने भी बुरा नहीं लागना चाहिए। बेरा है मन्ने, आपके घर का ने रिश्ता देख्या, बहुत बढ़िया पाओगा, मन्ने बेरा है, मैं राज करूंगी। पर मैं छोरे से मिली कोनी, मैं जानू कोनी उसने। रितु, होया ही करे है, अर कोई बात कोनी। देख, जै तेरे गेल्या पढ़्या है, तो तन्ने परख्या है, देख्या है, जिदे तन्ने किमे सोच्या है, कोई बात कोनी। हम तो या चाहवां, तू जित भी जावे, खुश रहवे, अर कोई बात कोनी। बात रहगी बाबू की, मैं बाबू तै अर तेरे भाई तै दोनुआं तै बात कर लूंगी। हाँ। अर जित तू चाहवेगी ना, ओड़े तेरा ब्याह। और भाभी, बाबू ने ना जल्दी तै उनके घरां भेज दिए, नहीं तो फिर वार हो जाएगी। मैं कह के आई हूँ उसने कि मैं ना बाबू ने तेरे घरां भेज दूंगी, तू बस माँ ने मना ले, उसके भी बाबू कोनी, बस माँ माँ है। कोई बात नहीं, मैं बाबू तै बात करूंगी, ठीक सै? ठीक सै। ले, ये काम तो मैं कर लूंगी, या कोई और करूं? ना, मैं कपड़े न्यारे काढ दूं, तू पाछे प्रेस कर दियो। ठीक। ठीक। चलो, ठीक सै, जे इसके बालक पसंद है, तो हमने के दिक्कत सै। सही है, बन जेगा, अपना घर बार की हो जेगी, निखरा में होवांगे कानी। ओहो, जमा दोफारा हो जा। कोई है के जी? आ जाओ जी। कौन? जी, किन्नू का घर यो है? हाँ जी, घर तो यो है, आप पिछाणे कोनी? मैं तो जी बोन तै आया था। वो आपका लड़का और मेरी लड़की के लिए इकट्ठे पढ़े हैं। आओ जी, एक बार तो बैठो आप भीतर। चलो। अच्छा। आ जाओ जी। हाँ जी। बैठो। और ये बताओ, कुकर के बात करो थे? न्यू कहूँ था जी मैं, आपका लड़का मेरी लड़की इकट्ठे पढ़े हैं, तो मैं वो लड़का देखण आया था। अच्छा, रिश्ते खातर आए हो? हाँ जी। तो आपका बेटा घर पे है के? हाँ, घर नै है, लो मैं बुलाऊं। हाँ, बुला दे जी। राहुल, आइए एक बार बाहर ना। बेटा राम राम। यो है थारा लड़का? हाँ, यो ही है जी। के बात हुई? तेरे रिश्ते खातर आ रहे हैं। रिश्ता खातर आ रहे हैं? मन्ने आपका लड़का पसंद है जी। बस जी, पसंद है तो हमने भी रिश्ता मंजूर सै। के कहण लाग रही है तू? अरे, के कहण लाग रही हूँ? ठीक कहण लाग रही सूं। फिर भाई? कोई बात कोनी भाई, मन्ने तो बहू चाहिए सही। दादी तो ये बात ना करी है। अरे, मैं आप कह दूंगी दादी ने, तन्ने बेरा सै, उनकी तो बीमारी की देही सै, और ना सुणता उनने, पाछे आराम तै समझानी पड़ेगी। तो कदे खन लाग रही, के सोचेगी तेरी बात? बेटा, ओहो। बूढ़ा आदमी ने तो ब्याह शादी का चाह होया करे, और वा भी चाहती होगी, मेरा पोता है, मेरा आगे हो जा, के मेरा भगवान के ठा ले। मेरी दादी ने इतना दिखता भी कोनी थी, कम ही दिखता है नहीं। बेटा देख, सुन मेरी बात, मैं कुलड़ी में गुड़ कोनी फोड़ूं, मैं सीधा सीधा कहूँ हूँ, मन्ने आपका लड़का पसंद है जी। और बेटा सुनो मेरी बात, आई लक्ष्मी ने ठुकराया नहीं करते। मेरी बेटी भी तेरे ते 19 नहीं तो 21 है, ठीक सै ना? और भगवान खुश रखे। चौधरण, आज तो अभी रिश्तेदार हो गए। हाँ। हाँ जी, जरूर। ठीक सै ना? आप बैठो, हाँ। मैं चाय पानी का इंतजाम कर ना जी, इब तो मन्ने रिश्ता कर दिया छोरी का आड़े, मैं तो पानी के आड़े किमे कोनी पीऊँ। आप भी पहलड़े विचारां पे चालो हो। बस वो म्हारे बाप दादा के न्यूए थे जी विचार, तो मेरे बेटी 21 है, कई तो सै कोनी, तो विचार तो वही रहेंगे। ठीक है बेटा? हाँ, ठीक सै जी, राम राम। न्यू था, चाय पानी तो पिए लेंदे। पिए कर मानी जी, कोई बात कोनी। ठीक सै जी। और न्यू समझ लो, बढ़िया मुहूर्त निकलवा के और मैं ब्याह भेज दूंगा। और फटाफट चट मंगनी फट ब्याह। ना, ठीक। पूरी पढ़ रही है मेरी बेटी, और पूरा आपका बेटा पढ़ रहा है। हाँ, ये पढ़ाई लिखाई तो आज आले करे लें जी, अपणा बरग्यां जमाना में कोन थी या तो। ठीक बात है जी। अच्छा जी, राम राम। ठीक सै जी, राम राम। या तो राम नै सुथरी सुण ली घरां ए बैठे। मैं तो ऊँ ए टेंशन ले रही थी, ब्याहे जांगे कि ना ब्याहे जांगे। हे परमात्मा। बेटा, बालक बहुत सुथरा है, अपणा रिश्ता भी सुथरा है। सुणिए मेरी बात, मैं के गलत थोड़ी करके आऊंगा। ना बाबू, गलत तो के आपने करया तो ठीक। चल। चाय बणा ले बेटा। मन्नै तो जांदी घर भी पसंद आ गया भाई, और उसकी माँ बहुत शरीफ लुगाई लागी मन्नै, बहुत आवभगत करी, रोटी पाणी बूझी, ना जी माँ, रोटी पाणी खा के आया। कोई ना बाबू, मैं भी चल पड़ता, इब के करूँ, ऊपर तै यो खेत का काम हो गया, पाणी का बाहर उधारा ले रखा है, गल्ला है अपणा पाणी का बाहर। अर इब जीरी लाणी है, बाद में ना भैये मिलेंगे, अर वो मन्नै खेत पळे करणा है अर कद्दू करवाणा था। कोई बात कोनी बेटा, मैं गया सै तू गया, कोई बात कोनी, चिंता ना करे तू किसे बात की। मन्नै दाढ़ी धोली कोनी कर राखी, उम्र बीत रही मेरी, एक बार देख दी आदमी नै बता दियो किसे है। और छोरा बहुत सुंदर है। चलो, देखिए तू। ठीक है बाबू। हाँ। जो तम करोगे अच्छा ही करोगे। अपणी रितु तो 21 है, छोरा देखिए तू। ले वो तो ले उसके कर्म है आगे। हाँ। आप तो अपनी तरफ तै तो अच्छा ही तो वहाँ। Our new कह ना बेटा, जगह जगह ठेबे खाण तै अच्छा है ना, कोई भला परिवार मिल जाए, छोरी की उम्र सुख तै कट जाएगी। ममता। हाँ बाबू। तू किमे बोलण को लाग रही बेटा? बाबू, मैं थारी ए सुणूं थी। हर ठीक है, देखो रितु कै भी टाबर पसंद है, अर नू नै थम भी देख आए जाकै ना घर बार, इब पेटा सा भर गया, इब तड़कै नै नू है ना भाई, मान लो टाबर जावै है, तो नू कहण जुकर कोनी, भाई या बात नू है। ठीक बात सै बेटा, our new है बेटा, बेटी सै, बाप के कितने दिन रहोगी, एक दिन तो ब्याहणी सै। बस या ए बात तो है बाबू, चाहे वा ए बात है, दो दिन आगे चाहे दो दिन पाछे, छोरी तो ब्याहणी है ब्याहणी। और अगले नौकरी करवाए तो नौकरी करवा लो भाई, पढ़ ली है घणी है, भगवान की दया तै नू है, अपना जीवन सफल कर लेंगे। चलो ठीक सै बापू, के बराबर संजोग मिल रहे हो। करो तम, इसलिए मैं तो जाऊँ। ठीक सै बेटा। अरे ममता, मैं फोन फान नंबर लेके आया हूँ बेटा, कर लिए कदी बात। कोई बात नहीं बाबू, बतला लेंगे। हाँ, ठीक सै बेटा। ठीक। भाई, पा गया घर का राह, 24 घंटे घर तै बाहर रहणा, कोई घर नै भी डट लिया करो। ए, वहाँ घर आया था और चौक लग जा रहा था, बैठा था छोरा में। हाँ, यो ही काम रह गया एक, ये चौक लग जाणा। ये चौक के हो गया थारा, तो जमा पंचायत घर हो लिया, जो ही देखो ओड़े बैठे रहो हो। पंचायत में बैठा है वहाँ, थोड़ा सा उम्र हो जाण दे। और छोड़ इन बातां नै तो, मैं खुशखबरी देणी थी तेरे ती। भाई, खुशखबरी? तेरे लिए खुशखबरी है ना, या बाद में, पहला मेरे लिए खुशखबरी। पहला चरचरा मुंह कर। खुशखबरी में मीठा खवाया करे। या ही मैं कहूँ थी। अरे मैं चरचरा, आजकल थोड़ा अलग सिस्टम चल रहा है, मीठा किसे नै पसंद कोनी। इब सुणा दो कौन सा। है, एक नंबर की है ना। बस ये नजर लगाओगा, नजर तरवानी पड़ेगी भाई वहाँ। हो हो, तार दूंगी नजर भी, घर नै तो आ लेण दो, थम पहले सींग फंसाण लाग गए। ले भाई, देख्या, कहा था ना मैंने। तेरे के हो गया रे? खा ले फोटो बे। देखेगा ना, कति ना, माँ की मैं ऐ पर जाएगा। ना खाओ भाई। सोहनी सै। ठीक है भाई। एक तेरे आली खुशखबरी और बता दे भाई। भाई, एक बार तो मैं नाटण नै आया था, पर मन्नै सुनी। अब भाई, कोई बात कोनी, ले ठीक सै, कर दे माड़ी सी नै, रेस मरवा दूंगा थोड़ी। ठीक है भाई, हो जाएगी, आए बात से, कोई नहीं। फिर तू क्यों यो मुंह लटका रहा है यार? अरे तू चिढ़ावै है उसनै। ले, मैं तो खा ले फिर यो। हाँ, कोई नहीं, मैं खा लूंगा। और माँ ठीक सै, कद करके गए हैं? ले, कद करके गए के, 6 महीने बाद, साजे की बात सै, तू घर नै तो कोन बड़ा है। ये जा रहा होगा यार दोस्तां में गाड़ी लेके ना। अब वो चौक रहा है कि मैं नहीं कहा, 10-15 जने सही है, सारे दिन उड़ै रहे हैं। घाम लागे ना, गर्मी ना। भाई, तन्नै पसंद है ना? मन्नै तो पसंद सै यार, आप फोटो भी भेज दिए जाते साथ। बस तो फिर, तन्नै अर माँ नै पसंद है तो फिर अच्छी बात है। भाई, कर लो। देख, ब्याह में इतने रुपये लगाने हैं, आज तक किसने नहीं लगाए होंगे। ठीक सै भाई, खूब रुपया लगाइए। अर तेरा भाई भी खूब दिल खोल के नाचेगा। भाई, एक ठुमका तो उरे दिखा दे तू। फिर चालू हो गए के थाम? हम तो नाचां माँ, अच्छी बात कर रहे हैं। मेरी बात सुन ले, यो राम और मैं लक्ष्मण। लक्ष्मण। मैं नाचण तै ना नाटती, इस आली खुशखबरी भी तो सुन ल्यां। ए माँ, मेरी खुशखबरी की क्यों टेंशन लिया करे? मैं तो फिर सुना दियूं, मेरे कने बतेरी खुशखबरी हो। हाँ, वो और इस तै बड़ी खुशखबरी होगी के कोई, भाई का रिश्ता हो गया, बता, बहू आ जाएगी। तेरे लिए बतावेगा के बात थी? अरे भाई, कोई बात कोनी थी, मैं तो न्यू कहूँ था, एक प्राइवेट नौकरी की बात हुई है मेरी, ठीक है, वा बताऊँ था। और ठीक, उसमें प्रमोशन हो जाएगा कि नहीं? हो जाएगा, सारे काम हो जाएंगे। इसमें तो न्यू लगा ले 35-40 हजार रुपये है, उसमें तो बढ़ के मिलते होंगे ना। अगर बदले तो ढंग से देख के बदल लिए भाई। हाँ भाई, यार ठीक है, कदे या भी छोड़ दे और वा भी ना ठ्यावे। भाई, एकला आदमी, रांडा आदमी, ठीक है, 10-15 मिले तो भी काम चला लूंगा। अरे, हम कड़े गए? तो तेरे तो बहू आ जाएगी। फिर बहू के खाण ने देगी हमने? इसने न्यू तो ब्याह करवाना ही ना था, और मेरा तो न्यू सोच हो रही थी, अगर इसका चक्कर में कदे मैं रांडा ही रह जाऊं भाई, कदे वो दो ईंट लगवानी तेरा तो गया बण, यो रांडा तो मैं रहूंगा, चिंता ना करो, ठीक है? तेरे खातर भी देखो, कोई इसका भाण भूण होगी ना, करवा दूंगा, कटवा दूंगा ये कलेश। यही बात मैं कहूँ थी। कोई जरूरत कोनी, ठीक सै, मैं अपना आप देख लूंगा, कोई ना टेंशन लिया करो। पूछ लो उस तरीके तै मन्ने तो। कमीण, तने ये उल्टी बात आवे सै। तो मेरा भाई किसे और का है, कति न्यू बढ़िया। कह लेण दे बात, के बात होगी, छोटा है, मजाक नहीं करया करे। कोई नहीं भाई। तो राजी होगी। मैं तो राजी सूं ए, तेरा और हो ज्या तो। कोई ना। ठीक सै, आजा भीतर, देखा हो गया। कोई से का बन जाओ, चाहे इसका बन गया, वो भी अच्छा है। ना, न्याल हो गया। हेलो। हेलो, क्या हाल है दूल्हे राजा? मैं भी ठीक हूँ। के बात, न्यू मरा मरा क्यों बोले है? इब तो राजी हो जा। देख, मैंने मेरा वादा पूरा कर दिया, भेज दिया ना बाबू तेरे घरां। हाँ, भेज दिया तन्ने तो बाबू, वादा भी पूरा कर दिया, सब बढ़िया हो रहा है। कोई नहीं, बढ़िया तरीके से तैयार हो सके, ठीक है ना, सोहनी सी। के कोई नहीं, के बढ़िया था, के बोलण लग रहे हो? मैं सोच्या न्यू खुश हो जाओगे, जमा मिलण खातर बुलाओगे, सारे को कोई सरप्राइज, कुछ, कोई खुशी नहीं। अरे खुश हूँ बावली, बहुत खुश हूँ। हाँ, तो फिर ध्यान रखियो। अच्छा ठीक है, छोड़ तू इन बातां ने, शॉपिंग पे इकट्ठे चलांगे। और देख, याद है ना, मैचिंग के पहनांगे दोनों। और इकट्ठे इकट्ठे तो करिए, मेरे पे टाइम कोनी। टेम, टेम ना, अच्छा तने के करना है? अरे, ब्याह का घर है, काम को बहुत है, तने बेरा आगे पीछे कर लिया, कोई कोनी, बड़ा मैं ही सूं, मन्ने ही करना है, मन्ने देखना है। अच्छा ठीक है, फिर मैं शॉपिंग पे जाऊंगी, वीडियो कॉल करूंगी, वो तो ठा लिए। हाँ, कोई नहीं, ठा लूंगा, तू चली जा, अपना जो पसंद आए वो ले। ठीक है, और तू भी मस्त तैयार होइए, ठीक है? देख, मेरा सपना है तेरे ती दूल्हा बनते देखना, मतलब एकदम ना जो मस्त सा तैयार होके आइए, ठीक है? और हाँ, मैं मेरा लहंगे की फोटो भेज दूंगी, सेम मैचिंग लियो तू भी। हाँ, कोई नहीं, मैं आज से तो भेज दूंगा, टेंशन ना ले, तू तेरा ध्यान रख। ठीक है, चल बाद में बात करूंगी, हैं? ठीक है। भगवान, बस सब अच्छा कर दियो। भाभी। हाँ? बाबू किन्ने गया? बाबू तो सुनार के जा रहा है, राहुल की गुट्ठी लेके आनी है। राहुल की? मेरा भाई किन्ने है? थारा भाई हलवाई धोरै जा रहा है। अच्छा, और वो भी रिश्ता कर दिया मेरा, और घर के बटेऊ का नाम कोनी बेरा। राहुल नहीं, राकेश। राहुल तो उसके छोटे भाई का नाम है। खुशी में इतना पागल नहीं होया करता इंसान। उसका नाम राहुल है, ठीक है। अर बाबू बतान लाग रहा है, रिश्ता करके उस दिन का राहुल राहुल करे है। राहुल राहुल करे है? ना भाभी, गलतफहमी हो रही है तन्ने। राहुल थोड़ी है, राहुल तो छोटने का नाम है, कहन लाग रही मैं। राहुल छोटने, मन्ने कोन बेरा, बाबू तो नू कहता जमा गोरा चिट्टा और जमा सुथरा छोरा है। गोरा चिट्टा? हाँ, अरे ना भाभी, लंबी दाढ़ी मूछ है उसके तो, और सांवला रंग है, पतला है। बाबू तो नू कहता, अच्छा देही का भी तकड़ा है, और जमा नू गोरा चिट्टा है, और जमा आंख भी उसकी तो इतनी सुथरी है। भाभी, यो के कांड कर दिया? मैं आप तो राकेश का रिश्ता की खातर भेजा था, ना कि उस राहुल खातर। तो जो तने कहा था, मने भी वो ही कहा था बाबू ते। के कहा था? मैं तो राकेश से प्यार करूं। देख ले। उसके छोटे भाई के लिए मेरा ब्याह किस तरह हो के मना करवा। अरे तू किसी बात करे है? रिश्ता तोड़ना कोई गुड्डा गुड्डी का खेल कोनी। अर तन्ने बेरा है, सारी रिश्तेदारियां में कारड जा लिए। अर जै यो रिश्ता तोड़ द्यांगे, बाबू कड़े गाम में मुंह दिखाण जोगा कोन रहोगा। अर तू नू भी तो देख, बाबू तो हाथ रुपया भी राहुल ने दे के आ रहा है। देख रितु, जो होणा था वो तो हो गया, पर इब इस बात ने आड़े की आड़े मोक दे। ना भाभी, किसी बात करे, मन्ने प्यार राकेश ते करया था और उसके छोटे भाई ते ब्याह मैं कोनी कर सकूं। भाभी, तीन जिंदगियां बर्बाद हो जाएगी एक ही घर में। उसके आगे, उसके छोटे भाई गेल्या मैं किस तरह रह सकूं हूँ? भाभी, नू ना करे, किमे तो कर। रितु, इब इस बात का कोई इलाज कोनी, ठीक है? अर इब तो उसे गेल्या ब्याह करना पड़ेगा। इलाज क्यों कोनी भाभी? और मैं रिश्ता तोड़न की थोड़ी कहूँ, बस छोरा ही तो बदलना है, वो उसकी जगह बटने गेल्या। पागल हो रही है के? छोरा बदलना है? नू वो कोनी अक एक गिलास ठाया और उसकी जगह दूसरा गिलास धर दिया, ठीक है? बहुत बड़ी बात सै या। अर चाल भीतर, जो होना था वो हो गया। नहीं, मैं हाथ जोड़ू तेरे आगे। रितु, तन्ने जो कहा मन्ने उसमें तेरा साथ दिया, लेकिन जब तेरी किस्मत ए और ढाल चाली है ना, तो मैं कुछ नहीं कर सकती, ठीक है? मैं के करूं, जद मैं सोचूं, मैं उस दिन राकेश धोरै फोन करया, वो उखड़ा उखड़ा क्यों बोला था? ना उसने मेरे ती बताया कि या बात होगी। तो तू मैं तो करती। अगर राकेश ने बेरा है इस बात का, तो उसने कोनी कहा अक रिश्ता तोड़ दे, हैं? तो धोखा तो मेरे गेल्या होण लाग रहा ना भाभी। देख रितु, वो आ गया जो होना था। चाल भीतर, रोवे ना, गली का घर है। चाल। तो नू कोन समझ में आ री, सोची किमे थी, बणगी किमे। रिश्ता तो राकेश का होना था, अर हो गया राहुल के। खैर, बाबू ने भी के कह सकां हां, बाबू का तो बडेरा दिमाग हो रहा है, नाम नामा में ही धोखे में रह गया। अर देख, मैं अच्छी भली कही थी इसने, जै यो गेल चाल जे तो आज क्यां ने रोना पड़े। इब या भी बात साची है, इब एक ए घर में है या छोरी, नू कुकर रहवेगी। पर कोई बात कोनी, बेमाता ने जुकर लेख लिख राखे हैं, वा तो उसे बल चलावेगी। हम थे ऐसे सफर पे चले। के गलती है यो भाभी ने? बाबू इतनी बड़ी गलती कुकर कर सके? किसने फोन करूं? जरूर किमे ना किमे करेगा, घर का ना मनाओगा, बात करेगा। मैं ब्याह कोनी करवाऊं, मैं मर जाऊंगी। हासिल नहीं, उसका कोई भी हासिल नहीं। Hello, hello. तन्ने सारी बात का बेरा था ने, तन्ने बेरा था ने, वो रिश्ता राहुल गेल्या होया मेरा। तू क्यों कोनी बोल्या, क्यों कोनी रोक्या तन्ने? हमको तड़पा गए। रोवे क्यों है? तू तो कहा था तेरे गेल्या ब्याह नहीं होया तो मैं मर जूंगा, मैं मोटा बन जूंगा। इब के हो गया? किन्ने गए तेरे वादे? अरे तो मन्ने बात का ही कोई बेरा था, कद कर गया तेरा बाबू आ गया, मन्ने बेरा ए कोनी, छोटने भाई का रिश्ता कर गया। इब मैं छोटने भाई की खुशी और मेरी माँ की खुशी आ, के करूं, झुकना पड़या मन्ने। अच्छा, उनकी खुशी दिक्कत है ना, और मेरी? तन्ने मेरे सपने वे किन्ने गए? सब खत्म हो जाएगा। कर ना किमे, चल भाग चलां, कोनी रहना मन्ने उरे। ये बावली बात तो करे ना, ठीक है। बुरी बात है, बात सुन ना राकेश, मैं रिश्ता कोनी कर सकूं, तन्ने तो बेरा था ना। Hello, hello. यो काम तो ठीक हो गया, न्याल हो गया। ओ टिंगर और मान जा ना, तो दोनों का कट्ठा ए ब्याह कर दियो। और मैं तो कोई नी, एक बहू तो आई घर में। रितु ए, ए रितु, आइए बेटी बाहर ना। हाँ माँ। बैठ जा। के करण लागी थी? कुछ नहीं, बस वो रसोई में रोटी बना के आई हूँ। सारा मुंह धास लिया, रोटी बना के आई हूँ। गर्मी बहुत थी और ऊपर तो ये भारी भारी सूट, मन्ने तो जमा ही आदत कोनी, मैं मेरे घर लोअर टी शर्ट में रह्या करती। ए, कोई बात कोनी, ढाला पड़ जेगी। अरे नू है बेटी, मुंह ढकण की तो आंट कोनी, लेकिन सिर पर चुन्नी तो राखणी ए पड़े सासरे में। हाँ माँ, वो तो राख राखी है। हाँ भाई। एक बार जाके आऊँ थारे साथ में। के रच के आओगा? रचण ने के, मेहंदी रचवा के आऊँ, थोड़ा काम सा है। ठीक सै, जा आ। मैं न्यू कहूँ थी, इब या जिम्मेवारी है ना, तेरे सिर पे है सारी, तन्ने ही संभालना है। मैं तो छिक ली बेबे, यो काम कर कर के ना। कोई बात नहीं माँ, इब मैं आ गई ना, तै आराम कर, मैं आपे घर संभाल लूंगी। और मैं न्यू कहूँ थी, मन्ने भी हिसार तै किमे सामान मंगवाना था, आप कह दियो ने, वो ल्या देंगे। हे बावली बात करे, मैं क्यों कह दूं? तन्ने जो सामान मंगाना है ना, तू कह दे राकेश तै, आप ल्या देगा। जेठ है ना, तो कोई बात कोनी, अर बोल सके है, बस सिर पे लत्ता राखिए। हाँ, ठीक है माँ, मैं फिर वो चले ना जाओ कहीं, मन्ने सामान मंगवा लियो। कह्या 1 बजे आके ना। बावली बात करे, इब मैं के के काम गिणवाऊंगी इनके। सुनो। के है? क्यों गैल गैल हो रही है? बड़ी मुश्किल तै आप मिले हो अकेले, बात करनी थी आप तै। मेरी बात सुन, के बात करनी है? अर तेरा जेठ लागू हूँ, चुन्नी ने ना सर पे ले ले। किसा जेठ? कौन सा जेठ? मन्ने कह्या था तू मेरा जेठ बन जा? मन्ने तेरे ते हमेशा तै अपना पति मान्या था, इब के इसा काम कर दिया? और यो सब ना तेरी वजह तै होया है। कितने फोन करे मन्ने तेरे धोरे, मन्ने हमेशा तेरे ते अपना पति मान्या था, पर तन्ने के करया मेरे गैल? मन्ने किमे कोनी करया, ठीक सै? जो होया है ना, तेरी वजह तै होया है। मेरी वजह तै? हाँ, और मेरी वजह तै होया है। तो और किसकी वजह तै? मन्ने मेरा बाबू घरां भेज दिया था ने। तो तन्ने घरां भेजा था तो बता के तो भेजा रे। देख, ना तो गलती तेरी और ना मेरी, गलती है किस्मत की। तो किस्मत का मैं के करूं इसमें? देख, इब भी किमे कोनी बिगड़या, इब भी अपने धोरे वक्त है। चाल ना, घर का ना बता द्यांगे, इब भी कोई ना कोई सॉल्यूशन हो जाएगा। तू बावली हो रही के, किसी बात कर ला रही है? दिमाग नाम की चीज सै कोनी? मेरे भाई के ब्याह ली आ रही है तू, बहू है उसकी, ठीक सै? के करूं? कोनी अच्छा लागे मन्ने, कोनी देख सकूं उसने। किस तरह, जिसके आगे हमेशा मन्ने देवर जोड़या था कि राहुल मेरा देवर है, उससे मैं पति कुकर कह दूं? देख, मेरी बात सुन, इब जो हो लिया सो हो लिया, इस पे किसे का जोर कोनी, ना तेरा और ना मेरा। शायद कर्मा में या ही लिखी थी, और जद कर्मा में जो लिखी हो ना, उसने कोई मेटणिया कोनी। तो मैं तेरे ते कह्या था ना, चल भाग चालां, जद भी कोनी मान्या। इतना आसान हो के? मेरी माँ कानी देखिए एक बार, और तेरे बाप कानी देखिए, भाज चालां। भाजणा तन्ने तो कह दिया। अरे मेरी बात सुन, मन्ने तेरे ती बता दिया, ठीक है, तेरे मेरे कर्मा में या ही लिखी थी और या ही भुगतनी पड़ेगी। तेरे पैर पकड़ूं, न्यू ना करे। ये पैर पकड़न तै कुछ कोनी होवे, मेरी बात सुन। तू खुद बता, एक ही घर में जब तू मेरे आगे होगा, तो मन्ने मेरा प्यार याद कोनी आओगा के? किस तरह राहुल के क्लोज आऊंगी मैं? तू हमेशा तै कह्या करती ना, अक तू नौकरी लाग जा। मैं गुड़गांवा नौकरी लाग गया, ठीक सै, होगी है मेरी बात। अर मैं गुड़गांवा चल्या जाऊंगा इब हमेशा खातर, तम दोनों रहियो आराम से। और हाँ, मेरी माँ का ध्यान राख लियो, बहुत हो लिया है ड्रामा, री जाण दे, ठीक सै। सुन तो, मन्ने छोड़ के जाओगा? मैं कौन हूँ छोड़ के जाणिया? नू बता। क्यूकर भाजो भाजो रहा, कोई तो सुन लिया कर। सुन ली माँ, ये तेरा छोरा नौकरी लाग गया गुड़गांव, ठीक है? माँ? अरे टेंशन ना ले। अरे क्या हो गया जेठ जी अचानक तै? ए गुड़गांव जावे है। जेठ जी की लागी नौकरी और जेठ जी जावे गुड़गांव। बाबू। हाँ बेटा। राम राम जी। राम राम चौधरी। मौसा, ठीक सो? हाँ, के बात माँ? हाँ। तन्ने बताई भी कोन्या। मैं तो कोन बुलाई माँ, भाभी। म्हारे तो राहुल जी का फोन गया था, के बात हो गई? राहुल का? अच्छा, मन्ने लागे वो मेरे जेठ जी ने बाहर नौकरी लाग गए, तो शायद इस खातर बुलाया होगा, भाई सारे मिल लेंगे। ना बेटा। नौकरी ने माँ अच्छा, क्लर्क लाग गया ओड़े सरकारी, प्राइवेट तो लाग गया हूँ, बुलाया होगा मिलण बेटा, खातर। कोई न कोई काम होगा जब बुलाए हम। पर बेरा नहीं मौसा, म्हारा आगे तो कह्या कोनी। और बाकी ढाल बोल रहे थे, बोला जी चाहे किम्मे कर दे हो और भाई तावळ करके आ जियो। मखा बेरा नी इसी के बात होगी। माँ तै तो जिक्र ना करे। ले, यो आ गया राहुल भी। के बात होगी? अर थामने खड़े पां क्यूकर बुलाए बेटा? भाई, तो गुड़गांव जावा है। हाँ, गुड़गांव जाऊँ था, योड़े नौकरी देखी है एक। तो एक काम करिए, तू अकेला ना, मेरी भाभी ने गैल लेकर जाइए। तेरी भाभी? किसी बात करो? भाभी ने? बिन ब्याया कौन सा भाभी हो गया भाई? बटेऊ, के बात करण लाग रहे है? जी, मेरी बात सुनो, अपने गैली है ना, अपने गैली के, किस्मत के गैली धोखा होया है। राकेश भाई, मन्ने तेरी सारी बात सुन ली थी। तू हिसार जा था ना? अरे तू कम तै कम तू बता तो दे मेरे तै, हैं? इसी कोई बात कोनी, गलती होगी मेरे तै। अरे किमे बात होगी, वा हमने भी तो बता दो। राहुल। भाई। किसी बात करे है यार राहुल यार, तू छोटा है मेरे तै, ठीक सै? माँ, उस दिन राकेश भाई जो बात बताओ था ना, एक खुशी की बात बताऊं? हाँ। तो खुशी की बात या है, अक राकेश भाई, रितु एक दूसरा तै प्यार करया करते। अब इसने है ना, मेरी खुशी की मारी खुद ने कुर्बानी दे दी। अरे भाई। राकेश। अरे के सोची? पर माँ। इतना पराई कर दी थी के तन्ने? पराई वाली बात कोनी यार। पर वो तो पास्ट था, इब हम सब किमे भूल गए, बहुत आगे आ गए, और आगे तो मैं कोई गलती का मौका कोन देऊँ आपने। राहुल, जो किस्मत में लिखी थी ना, वा बन गई। इब इन बातां ने लेके आपां के घर में वो करां? भाई। हाँ, ठीक सै। तम यार खुशी खुशी रहो, मैं अपने चल्या जाऊंगा गुड़गांव। क्यों चला राकेश बेटा, के कहना चाहो हो? के गलती हुई मेरे तै? बताओ तो के? मैं बताऊं हूँ के गलती हुई थारे तै। थामे जिस दिन छोरा देखण आए ना, उस दिन थमने हाथ रुपया राकेश ती दे के जाणा था, हर जो थम राहुल ने देगे। हर बाबू, या ए गलती हुई थी। हर हमने सारे कार्ड कुर्ड छपे पाछे कंफ्यूजन में रह गए। राहुल अर राकेश नाम नाम में बिचड़ गए बाबू। ब्याह के 2 दिन पहला नू बेरा पट्या था अक ब्याह राकेश गैल नी, राहुल गैल होण लाग रहा। ये तो हम उसे टाइम बता देंदे, कोई बात कोन थी, नाम में ही गलती आई थी। माँ, तू चिंता ना करे, ये भी है ना, देर कोनी होई है। भाई। राकेश। ना राहुल, ये बहुत देर हो ली। ठीक है, यो कोई गुड्डी गुडिया का खेल कोनी यार, जो बार बार होगा। ठीक है, तेरे संजोग इसके गैल लिखे थे, अर मैं इस बात तै नाराज कोनी, जिसके किस्मत में जो लिख्या है ना, वो बनेगी। भाई, मन्ने आज तक तेरे पे किम्मे कोनी मांग्या, अर आज पहली बार कहण लाग रहा हूँ, अक रितु ने मेरे गैली कोनी, तेरे गैली खुश रह पाओगी। रितु बेटा, मैं किसा बाप हूँ, बड़ा खुशी खुशी गया था, मन्ने नहीं बेरा था तू राकेश ने पसंद करे है। कोई ना बाबू, किस्मत में यो लिख्या था, हो गया। और मैं तो इसने मानण भी लाग रही हूँ। और राहुल, अब नू मानण तै क्या होगा रितु, तू नू बता ना, हम एक के छत के नीचे रवांगे और थम एक दूसरा ने देखते रहोगे और नू एक दूसरा ने देख देख के एक दूसरा कोसी जाओगे, के फायदा फिर इसा? राहुल। मैं या जड़े खत्म कर दूंगा। ममता, बता बेटा। ना राहुल। राहुल, ये कोनी होया करे, ठीक सै। और ना बेटा, राहुल ने भी बलिदान करा है। पहले तू बलिदान करना चाहो था, लेकिन तेरे भाई ने बेरा पट्या, तो उसने जो है ना, जमा देर नी लगाई, म्हारे ने फोन कर दिया, बुला लिए। ठीक है बेटा, वो एक छत के रहेगी नीचे, तो हम आपस में नजर नहीं मिला सकोगे, तो क्या बात है इसी जिंदगी का? कोई बात कोनी। एक बात और, मेरी पोस्टिंग होगी फरीदाबाद, ये मैं उड़ा रहूंगा, हमने कितने जाने की जरूरत कोनी। माँ, मेरी तैयारी कर दी है, बाजार में जाकर आऊँ मैं एक बार। राहुल। चौधरी, मेरे तो बहुत मोटी गलती होगी। ना चौधरी, ये तो सारा कर्मा का खेल है। अर कोई नहीं, ये तो टाइम रहंदे बात सुलट गई। बेटा। ना तो तीन जिंदगी बर्बाद हो जाए यार। इब भी कुछ नहीं बिगड़ा, देर आए दुरुस्त आए, कोई बात नहीं, थारी जिंदगी है अपनी, कोई दिक्कत नहीं है। छोटा भाई ने बलिदान कर दिया तेरे खातर, तू छोटे खातर करे था। बाबू, तम तो खुश हो ना? हम तो खुश हो, मेरी बेटी खुश है तो हम खुश हाँ। क्यों ममता? माँ, तन्ने तो कोई एतराज कोनी? ना भाई, मन्ने कोई एतराज कोनी। ठीक सै, फिर कोई नहीं।